जीवैया। ये भूपेश के माँ, ये भूपेश के माँ। हाँ तो वो। का बात हे प्रकाश के बाबूजी? ले नहीं दे, घर में आके देखथन तो दोनों के दोनों लइका नहीं हे। कोन जनी कोन डहर गे हे ते भाई? प्रकाश के बाबूजी। हाँ। ओ मन कपड़ा अउ साबुन ला लेके ना तरिया में नहाए बर गे हे। देखे, अउ ओकर स्कूल जाए के बेरा हो गे, अउ लइका मन अभी तक के आए नहीं हे। कोन जनी कोन मेर का करत हे ते भाई? सुनत हस प्रकाश के बाबूजी? हाँ। मैं बोरिंग में पानी भरे बर गे रहेंव ना। हाँ, हाँ। ते हमर गांव के दाई बहिनी मन गोठियात रहे प्रकाश के बाबूजी। का कहत रहिन वो? कहत रहिन हे कि तुंहर गा भूपेश अउ प्रकाश के ना, हाँ? अतिक अच्छा व्यवहार हे, कोई भी काम ले तियारबे ना तो बड़ जल्दी मान जाथे, कहत रहिन हे। सही बात हे भूपेश के माँ, हमर दोनों बेटा में अतका मया हे, अतका प्रेम हवे, अउ दोनों झन एक दूसर के बिगर रह नहीं सकय वो। हाँ। कांहचो घर जाही ते संगे संग जाथे अउ संगे संग आथे। इही पाय के गाँव के गोठियावत होही। देख ते घर के लइका मन ला, एमन भाई नहीं, एक दोस्त के समान रहिथे। अउ कई गल बुता तियारथन, काम करथन, एला जरूर एमन कर दे, गोठियावत होही। हाँ प्रकाश के बाबूजी। ये देखे, मैं तोला का बात ला बतइया रहेंव, गोठे गोठ में गोठ बाढ़ गे वो। का बात हे? बात अइसन हे। हाँ। मैं काली मालिक घर गे रहेंव ना। हाँ। तो मालिक मोला कहत रहिस हे, डोकरा, वो खेत के पार फूट गे हे गा, मोंगा हो गे हे, गड्ढा हो गे हे। वो गड्ढा थोकिन पाट देबे अउ मेड़ ल बरोबर रच देबे कहत रहिस हे। अब का हे, मैं एके झन जाहूँ ना, तुमले एक दिन के काम ह 2 दिन धरही। हाँ। अउ ते अउ मैं जाबो ना, 2 दिन के काम एके दिन में हो जाही भाई। प्रकाश के बाबूजी। हाँ। ए तो अच्छा के बात हे। ले तुमन रापा ल धरो, मैं झउआ धरत हूँ। चल। जतन करो धरती के, जतन करो रे, जतन करो भुइयां के, संगी जतन करो रे। जतन करो धरती के, संगी जतन करो रे। जतन करो भुइयां के, संगी जतन करो रे। जतन करो रे। जतन करो धरती के, संगी जतन करो रे। जतन करो भुइयां के, संगी जतन करो रे। जतन करो धरती के, जतन करो रे। जतन करो भुइयां के, संगी जतन करो रे। ये भूपेश के माँ। हाँ। ये देखत हस खेत मन ला, ये जतका खेत दिखत हे ना, वो खेत ह सफ्फा मालिक घर के खेत हरे भूपेश के माँ। प्रकाश के बाबूजी। हाँ। ए मालिक के खेत तो बड़े-बड़े हवे प्रकाश के बाबूजी। हाँ भूपेश के माँ, ये खेत में आथों अउ सुबह से लेकर के शाम तक के काम करथों, तब जाके पेट भरथे भूपेश के माँ। हाँ। बात सुने। हाँ। ये डिपरा के माटी में खपट खपट के झउआ में जोरत जाहूँ, देख लेके लेके गड्ढा में पाटत जाबे, है ना? ले ठीक हे, तुमन जोरो। ठीक हे, मैं जोरथों। उठो रे जवान जागो रे, जागो रे किसान जागो रे। उठो जवान जागो रे, जागो रे। पानी पस फेंक के पानी पस फेंक फेंक बितावत हो जिनगानी। उठो रे जवान जागो रे, जागो रे किसान जागो रे। उठो जवान जागो रे। मरे बर गंगा, मरे बर काशी, मरे बर चारों धाम किसान, मरे बर चारों धाम किसान। जियत किसानी, मरत किसानी, नइ जानों मैं कछु सियान, नइ जानों मैं कछु सियान। जियत किसानी, मरत किसानी, उठो रे जवान जागो रे, जागो रे किसान जागो रे। ये देखे, देखे, ये भूपेश के। आ तो वो, आ तो वो। ले नहीं रे, काम ला घलो करके आ गे, फेर लइका मन अभी तक के आए। कोन जनी कोन मेर का करत हे ते भाई? प्रकाश के बाबूजी, ओ मन गली में गिल्ली डंडा खेलत हे कि बाटी भांवरा खेलत हे? जा न एकने बुला के ले आन ते किथों। ये देखे, ये लइका मन ला अतका होश नहीं, अतका होश। कतक बेर स्कूल जाना हे कहिके। कोन जनी कते रुख के छइहां में, घर के छइहां में भौंरा पाटी खेले भुला गे हे। जइसे हाँ। ते सुंदर घर दुवार ला बहार बटोर, मैं हा लइका मन ला जल्दी बुला के ले आवत हूँ। ले ठीक हे, जल्दी आ जाहू। ठीक हे, तुमन चिंता मत कर, मैं जल्दी आता हूँ, है ना? हाँ। हाँ, वाह रे लइका हो। अभी मैं कोन गली, कोन चौराहा में खोजे ल जाहूँ, हलाकान कर डरिन, मोला परेशान कर डरिन। ए भूपेश! ए प्रकाश! अरे कहाँ हो रे? अरे, अरे, अरे! हेलो। ए भूपेश! ये ले, ले देखे, बाबूजी हर एक नजर नहीं देखे, तहन रोज सबेरे सबेरे चिल्लावत रहिथे। ले देखे भैया, हाँ। बाबूजी फिर से खोजत आ गे हे। प्रकाश! ए प्रकाश! अरे कहाँ हस रे? ओए! अरे! कान में टेका के चिल्लाथस बेटा। दुनिया भर चिल्लात रहिथस गा। कैसे नहीं? कहाँ जात हस? कहाँ? बेटा, तुमिच मन ला तो खोजे बर निकले हों। कोनो मेर गंवा जाहू तेन में गा। हाँ बाबूजी। वइसन बात नहीं बेटा। हाँ। तुम्हार माँ ना तुमला खोजे बर भेजिस हे। अइसे बात हे बाबूजी। हाँ बेटा। लेट नहीं करन। चलो, चलो। जल्दी आओ। दौड़ो। जल्दी आओ रे, जल्दी आओ। देख, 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 देख। आजा। आगू, आगू बहराथस। तो सुन ले चे। ओ, कथों रे भाई। ओ देख, जबन समझाओ। आई, कहाँ हे? जा, जा। बने समझाओ मन ला। कस बेटा? हाँ, माँ। तुमन कति बेर खेलत रहू गा? स्कूल नहीं जा बेटा? माँ, हमन नहाए बर गेन ना। हाँ। सरपंच भैया मिलिस तो 10 मिनट लेट होगे, काबर जानथस? काबर गा? ओकर टीवी में बहुत सुंदर भजन चलत रहिस माँ, ओ पाय के लेट होगिस हमला। का? हाँ माँ, बहुत सुंदर लगत रहिस, अइसे लगत रहिस कि हमन दिन भर बइठ के टीवी ला देखत रहितेन अउ बार-बार सुनत रहितेन का। वाह। लेकिन माँ, जइसे हमर मन में स्कूल जाय के ख्याल आगे ना, त हमन तो घर आ गेन माँ। हाँ बेटा। हस बेटा। हाँ बाबूजी। तो बेटा। हाँ बाबूजी। हाँ। बाबूजी, हमन तो जेन बात ला एक बार सुन लेथन ना गा, हाँ। ओला बिल्कुल दिमाग में बैठा लेथन गा। हाँ। अउ जेन चीज ला एक बार हमन देख लेन ना बाबूजी, बाबूजी ओला तो हमन नहीं भुला सकन गा। हाँ गा। जेन बात ला तुम्हार गुरुजी ह पढ़ाथे, लिखाथे, समझाथे ना। हाँ। ओ बात ला अपन दिमाग में कंठस्थ कर लो, अपन दिमाग में बैठा लो ना। हाँ। तहाने तुमन बड़े-बड़े साहब बनहू बेटा, बड़े-बड़े नौकरी वाला बनहू गा। अइसे? या। हाँ बेटा। बाबूजी, मैं तो वहाँ रोज के मन लगा के पढ़थों बाबूजी। हाँ बेटा। हाँ बाबूजी। हाँ। अउ जानत हस गा, हाँ। मैं भी ना एक दिन पढ़ लिख के नौकरी करहूँ बाबूजी। का करबे? बाबूजी, मैं भी नौकरी करहूँ सोचत हूँ। अच्छा, नौकरी करबे? हाँ बाबूजी। बेटा भूपेश। हाँ। का नौकरी करबे बेटा? वाह, मैं तो डॉक्टर बनहूँ गा। हैं? हाँ बाबूजी, मैं डॉक्टर बनना चाहत हूँ बाबूजी। अच्छा, डॉक्टर बनबे? हव गा। बेटा भूपेश। हाँ बाबूजी। डॉक्टर बनना बहुत अच्छा बात हे बेटा। हाँ बाबूजी। काबर? काबर? मरीज मन के इलाज करथे, हाँ। देखभाल करथे, हाँ। सेवा करथे बेटा। हाँ बाबूजी, हाँ। अउ जेन दिन मैं डॉक्टर बन जाहूँ ना, हाँ। त सबसे पहिली तोर इलाज करहूँ। काबर कि ते रोज के बीड़ी पीथस ना। बेटा। बाबूजी, हाँ। बीड़ी पिये ल बंद कर दे गा। हाँ बेटा। हाँ बाबूजी। हाँ, बेटा प्रकाश। हाँ बाबू। अउ तोर का विचार हे बेटा? मोर एक ठन सपना हे बाबूजी। का हे? कि मैं एक दिन पुलिस वाला बनहूँ करके। बेटा प्रकाश, हाँ। ये जो तोर मन में इच्छा हे ना, हाँ। वो एक दिन बहुत साकार जल्दी होही बेटा। बिल्कुल बाबूजी, आप मन के आशीर्वाद रही, बिल्कुल मिलही। लेकिन एक ठन बात हे गा। का बात हे? हमर घर के बारे में हमर गांव के मन गोठियात रहिथे बाबूजी। का कथे बेटा? हमर घर ल प्यार के मंदिर कहिथे, लेकिन हमर घर में कोनो जगह छोटे से मंदिर नहीं, अइसने काबर बोलथे बाबूजी? अच्छा, तो ये बात हे। हाँ। बेटा प्रकाश। हाँ। एला तुमन समझ नहीं सके बेटा। हाँ बाबूजी। बात अइसे हे बेटा प्रकाश। हाँ। जेन घर में सलहा सुनता मया दुलार रहिथे, जिहाँ कभू लड़ाई झगड़ा नहीं होय बेटा, अइसन घर ला प्यार के मंदिर कहे जाथे बेटा। अइसे बात हे बाबूजी। हाँ बेटा। अच्छा। बाबूजी। ओए। इहीच बात ला लेके हमर घर ला मंदिर कथे गा। हाँ बेटा। ओहो, आज बहुत सुंदर लगिस बाबूजी, अपन घर के बारे में सुन के अउ जान के। हाँ। ते बहुत सुंदर बात ला कहत हस गा। हालांकि हमर घर एक झोपड़ी के समान हावे, लेकिन देख हमर गांव वाले मन ला, हमन ला कतका लाड प्यार करथे, कतका मया दुलार देथे बाबूजी। हाँ। जो ये झोपड़ी समान हमर घर हे ना, जेन ला एक मंदिर के नाम दे दे हे गा। सही बात हे बेटा। अउ ये तो सब तोर संस्कार हे बाबूजी, ओकर वजह से अतक सुंदर मान सम्मान पाए बर मिलत हे अपन गांव में हमन ला। हाँ। मैं ये चाहत रहेंव बाबूजी कि जब तक हमन चारों परिवार अपन घर में जीवन यापन करबो, हमेशा अपन घर ला एक मंदिर ही बना के रखबो गा। बेटा भूपेश। हव गा। मोर इही आशा हे बेटा, ये इच्छा हे रे लइका हो, ये घर में सदा सलाह सुनता बना के रखो, मया दुलार बना के रखो रे लइका हो। हाँ बाबूजी। कभू लड़ाई झगड़ा मत हो मोर बेटा। हव गा। बेटा प्रकाश। हाँ बाबूजी। ये बात का सदा ख्याल रखना बेटा। बिल्कुल बाबूजी। लेकिन बेटा प्रकाश। हाँ। वो एक ठन का कहत रहे बेटा? अच्छा, भजन। हाँ, हाँ, भजन, भजन। वो भजन ला सुना देते बेटा, ते हमर मन के बोझ हल्का हो जातिस रे लइका हो। ठीक हे बाबूजी। तो प्रेम से सुनत रह गा। हाँ। भैया, हाँ। अभी हमन टीवी में सुने हन ना। हाँ। चल, माँ अउ बाबूजी ला सुना देथन। चल भूपेश। हाँ। स्वर्ग से सुंदर सपनों से प्यारा है अपना घर द्वार। स्वर्ग से सुंदर सपनों से प्यारा है अपना घर द्वार। अंबर नहर बरसता लूं सदा तुम्हारा प्यार, तुम्हारा प्यार न रूठे, कभी घर बार न छूटे, तुम्हारा प्यार न रूठे, कभी घर बार न छूटे। स्वर्ग से सुंदर सपनों से प्यारा है अपना घर द्वार। स्वर्ग से सुंदर सपनों से प्यारा है अपना घर द्वार। अंबर नहर बरसता यूं ही सदा तुम्हारा प्यार। ये ले बाबूजी। बड़ा सुंदर लगिस बेटा, बहुत अच्छा लगिस बेटा। हव गा। हाँ बेटा। बस बेटा, बस, बस। देख, स्कूल जाए के समय हो गे। चलो, चलो, स्कूल चलो। माँ। चलो। हमन स्कूल नहीं जान। काबर गा? रोज के गुरुजी हमला क्लास से बाहर निकाल देथे, काबर जानथस माँ? का? भूपेश के एक ठन पुस्तक नहीं लेवाए हे, आज तक मोर फीस जमा नहीं होय हे माँ। हाँ, माँ। ओहो बेटा। हाँ। तो वो नहीं किथे गा? माँ, हमला पैसा के जरूरत हे करके। हाँ माँ, हमला दोनों भाई ला 1000 रुपये चाहिए। कतका कहे बेटा? 1000 बाबूजी। 1000? हाँ। बेटा प्रकाश, हाँ। अभी घर में तो पैसा नहीं हे बेटा। अच्छा। अभी मैं मालिक के घर में काम करे बर जाहूँ, हाँ। जब शाम के वापस आहूँ ना, मैं तुम्हर मन बर पैसा मांग के ले आहूँ बेटा। ठीक हे बाबूजी। हाँ। लेकिन एक ठन बात हे गा। का बात हे? जइसे तैं काम करे बर मालिक के घर में जाथस, हमला जरूरी रहिथे ओतका रुपया लाथस, बाकी रुपया ल मालिक के घर में जमा रख देथस। हाँ, हाँ, बात तो सही हे बेटा। ओ पैसा बहुत ज्यादा हो गे हे गा, ओला टोटल हिसाब करवा के ले आतेव, हमर परिवार में काम आतिस बाबूजी। कोनो जगह पैसा से छोटे मोटे जमीन खरीद के खेती बाड़ी तो कर सकथन न गा। हाँ बाबूजी, भैया सही बात ल कहत हे गा। मान लो रुपया में हमन कोनो मेर छोटे से भी खेत ले लेबो, त वो खेत में हमन दूनों भाई हर छुट्टी के दिन जाबो अउ वहाँ मन लगा के काम ल करबो ना, त हमर घर में खाए बर अब्बड़ अकन ले अनाज हो जाही बाबूजी। अउ तैं मालिक घर ले अउ पैसा कमा के लानबे न गा, ओ हमर घर के कोई दूसरा खर्चा में लग जाही। फिर देखबे बाबूजी, हमन बहुत सुंदर जिंदगी गुजारबो गा। अभी रोज के रोज एक एक रुपया पैसा बर तरसत रथन, एक एक दाना बर तरसत रथन। ये जो गरीबी हमर घर में हवे ना बाबूजी, ए गरीबी हमर घर से हमेशा हमेशा बर दूरिहा भगा जाही गा। हाँ बाबूजी। वाह रे लइका हो, आज कतका सुग्घर के गोठ ल अपन बाप के सामने में रखे हो बेटा भूपेश प्रकाश। जेन बात ला मैं तुम्हर सामने में बोल नहीं सकत रहेंव बेटा, वो बात ला आज अपन बाप के सामने में खोल के कह डरे लइका हो, खोल के कह डरे। बेटा भूपेश प्रकाश, हाँ। मैं तुम्हर मन के बात ला कभी उल्लंघन नहीं करंव बेटा। मैं मालिक के घर में जाहूँ और मालिक से मोर कमाई के पूरा पैसा हिसाब मांग के लाहूँगा। ठीक है बाबू। पूरा पैसा हिसाब मांग के लाहूँ। तो हम जात हन। ठीक है बेटा, ले चल। जाओ, जाओ, चल। जाओ, जाओ बेटा, जाओ। वाह रे लइका हो, आज कतका सुग्घर के बात आज मोर सामने रखे हो लइका हो। तुम्हर जैसे बेटा पाके आज मैं धन्य हो गेंव बेटा। तुम्हर बात ला सुनथों, आज मोर भूख मिटा जाथे रे लइका हो, भूख मिटा जाथे, भूख मिटा जाथे। भूपेश के माँ। हाँ। आज लइका मन ला देख, कतका सुग्घर के बात ला हमर सामने में रखे भूपेश के माँ। पढ़ाई लिखाई से यही फायदा होथे। आज लइका मन ला हम समझाथन, लेकिन लइका मन आज हमला समझाथे भूपेश के माँ। हाँ। मैं उनकर मन के बात ला कभी उल्लंघन नहीं करंव। मैं मालिक के घर में हिसाब ले बर जात हंव, तुमन घर में रहू ना। ले ठीक है, जल्दी आ जाहू। ये तुमन चिंता मत कर, मैं जल्दी आत हंव। हाँ। हाँ। वाह भगवान, आज कतका सुग्घर के बात ला मोर सामने रखे। मोर दूध ए मोर गांव मक्के में मन्नू दाऊ कहत लागे, जेकर 100-100 एकड़ खेत धन दौलत से परिपूर्ण। ई धन दौलत के बदौलत ए गांव में इतना दबदबी करके रखे हंव कि कोई भी सियान मोर से ऊंच आवाज से बात करे के जरूरत नहीं कर सके। ए गांव में का, पूरा मोर इलाका में, अरे जब कबसरा थे, पहले मन्नू दाऊ से मिलथे, ओकर बाद वो ड्यूटी ज्वाइनिंग करथे। लेकिन हाँ, आजकल के नौटंकी मन के बहुत चलथे। अरे कोई भी नौकर लगाथों, बहला फुसला के कुदा देथे। एक झन मरा खुरा सियान ला राखे हंव नौकर, वो न जाने का काम करथे का नहीं, घर में जाके पता करना चाहिए। कहाँ गा रामसाय? ये रामसाय! मालिक, पाँव परत हंव मालिक। तोर ई चेतना सियान मोला बहुत अच्छा लगथे। हालक रो मोर से बड़े हस, लेकिन मोर पास में झुक जाथस, ते सोचथस मोर अंदर तैं मन मोर भगवान हे सोचथस सियान। मालिक, ये तो मोर फर्ज बनथे। काबर आपके घर काम करथों, आपके नमक खाथों मालिक, ओ पाय के आपके पैर में झुक जाथों मालिक। जो काम करे होगे सियान। मालिक, वो काम मैं पूरा कर डाले हंव। अउ एक ठन काम लेके आए हंव। काम लेके? हाँ। अरे फेर का काम लेके आए सियान? मालिक, मैं आप मन के पास काम करके जो पैसा रखे हंव, वो पैसा के हिसाब करके पूरा पैसा दे देतेंव मालिक। आप मन ये काम करते पैसा के हिसाब? हाँ, हाँ। तो पैसा के हिसाब तो कालीच करके लेगे हो सियान। अरे काली तो हिसाब करके लेगे हो गा। मालिक, काली मैं आप मन के पास में आएंव अउ आप मन ला बोलेंव कि मालिक मोला 1000 रुपया चाहिए बोले। आप मन कहे हो, मैं कहीं बाहर गे रहेंव, पैसा सिरा गे करके, काली तो मोला 500 रुपया दे हो। 500? कैसे पागल असन बात करथस सियान? अरे तोर काली 500 नहीं, पूरा 50,000 दे हंव भाई। नहीं मालिक, काली मोला 50,000 नहीं बल्कि 500 रुपया दे हो मालिक, 500। ए डोकरा, अरे तैं हमेशा काम धाम में घला रथस जी, अरे तोर याद घला भुला गे होही। अरे मैं तोला याद दिला देथंव, सुबह आए, मोला कहे, का काम करहूं दाऊ जी के, त मैं तोला काम बताएंव। जब शाम के बाद घर में आए ना, त फेर मोला कहे, दाऊ जी, मोला पैसा के सख्त जरूरत हे। तोर इहां जतना दिन ले काम करेंव ना, ओकर पूरा हिसाब किताब कर देते कहे, के नहीं तो क्लियर हिसाब करके ना, आप मन ला पूरा 50,000 दे हंव। नहीं मालिक। अउ तो हरकत लगे हो गा। मालिक, 50,000 नहीं बल्कि 500 रुपया दे हंव मालिक, 500 रुपया। ए डोकरा, अरे तैं अइसने सियान घलो जी, ये तोर बात ला पक गे। सियान के साथ साथ ना, ये तोर दिमाग इतना सटिया गे हे। तोला पैसा दे ते सुरता नहीं हे, बने याद कर ते। का होइस मालिक, मैं जरूर बूढ़ा हो गे हंव, मोर बाल जरूर पक गे, लेकिन मोर दिमाग सही सलामत हे मालिक। काली मोला 50,000 नहीं, बल्कि 500 रुपया दे हंव मालिक, 500 रुपया। अरे फेर वही 500, 500, 500। ए तोर 500 सुनत सुनत ना, मोर कान दिन पाक गे डोकरा, मोर कान पाक गे हे। तोला 500 नहीं, पूरा 50,000 दे हंव मैं। मालिक, मैं तोर हाथ जोड़थंव मालिक। अरे ते मोर यहाँ बहुत दिन ले घला नौकर रे जी, अउ हो सकथे काम करत करत तोर मन भार गे होही जी, त मत रह मोर यहाँ नौकर। अरे छत्तीसगढ़ी में कहावत हे, पाँव रहिना ते कोनो पंडी के अंकाल नहीं हे। मालिक। मोर यहाँ पैसा वैसा कतको नहीं मालिक, ऐसे मत करो मालिक। अच्छा, तोर कमाए के इच्छा हे, त जा भाई कमाबे, तोर कमाब कोई मना करत हंव का? लेकिन मोर पैसा के हिसाब करके दे अरे मालिक। हिसाब करके दे देहूं राम सहाय, ते काबर मोर से झंझट करथस जी? लेकिन काली मोला 50,000 नहीं बल्कि 500 रुपये दे मालिक, 500 रुपये। ए भगवान, अरे पूरा गांव जानथे जी कि मन्नू दाऊ कैसन आदमी तेला। अरे पैसा पाई पाई के हिसाब के गरीब ला देने वाला इंसान हे, तेकर पर लांछन लगाथस डोकरा। मालिक, तो हम बड़ा मैं तोर हाथ जोड़थंव मालिक, मोर पैसा के हिसाब करके दे दे मालिक। अरे भाई, दे दे मालिक, ऐसे मत करो। अरे ते बड़ा कलंक ला मैं नहीं सही सकों सियान। ते काम कर ले भाई, ते मोर घर से प्रेम से निकल जा। ए तोरो भलाई राम सहाय। नहीं मालिक, ऐसे मत करो मालिक। मालिक, मैं तोर हाथ जोड़थंव मालिक, मोर पैसा के हिसाब करके दे दे मालिक, दे दे मालिक। अरे कोनो आदमी समझावे तो समझ में आथे जी। अरे झंझट नहीं, अच्छी लगे हमला। मालिक, ये मोर खून पसीना के कमाई के पैसा हे मालिक, मोर मेहनत के पैसा हे मालिक, मोर पैसा के हिसाब करके दे दे मालिक। मैं तोर हाथ जोड़थंव, पाँव परथंव मालिक। ओ, डोकरा, वाह। दे दे मालिक। अरे, तोर गिड़गिड़ाई घला मोला हँसी आथे रे। अरे, मन्नू दाऊ के कोनो पैसा के रुके, जब मैं चटक करावा कहो, आराम से बिल्ली कहिके। नमक हराम, कतना पैसा चाही तोला डोकरा? अरे कथे गा राम सहाय, जइसे टाइप के हाथ जोड़थे, पाँव परथे ना, ते पाँव पर लात नहीं मारे कथे गा। त महूं अतेक निर्दयी नहीं हो सके राम सहाय, त तोला पैसा दूं रे। ना, त झोंकना रे, ए दे गड्डी वाला रे राम। हाथ जोड़थंव मालिक। ऐसे मत करो मालिक। ए तो बोले दमदार दर रहते, ले झोंक पैसा। पैसा। किसी को गरीबी ना दे, मौत दे दे मगर बदनसीबी ना दे। अरे ई गाँव म जाबे, अरे मन्नू दाऊ के हिंसा करबे कि मन्नू दाऊ मोर पैसा ला छोड़ दे के गए। नमक हराम, मोर दुआरी से अभी हट जा, नहीं तो ई काट के गड़िया दूं। ये गांव कोई थाहा नहीं हो रात में। आज मैं लइका मन के बात संभाल के आज मैं मालिक के घर में काम ले भाई। आज मैं लइका मन जाके सोच के बात को बता। हाँ, बात से जाके बता। प्रकाश के बाबूजी, का होगे, काबर रोवत प्रकाश के बाबूजी? सोच के बात को बता, बाबूजी। का हो? बाबूजी, माँ, का होगे माँ? का होगे बाबूजी? ए बाबूजी, ए आज का हाल बना के रखेस गा? बाबूजी, तोर आँखी में आंसू। बाबूजी, कहीं तोर तबीयत खराब तो नहीं है बाबूजी? नहीं बेटा, नहीं। तो फिर का बात है बाबूजी, कहाँ परेशान हे गा? अउ तैं अतका रोवत काबर हस बाबूजी? का होगे गा? मैं तुमला कोन सा बात ला बताओं रे मोर लइका हो? का होगे बाबूजी? आज मैं तुम्हर मन के बात ला मान के आज मैं मालिक के घर में हिसाब ले बर गे रहेंव बेटा। हाँ गा। आज मैं मालिक से हिसाब मांगेंव। कल मोला 500 रुपया ला दे रहिस रे लइका हो। आज 50,000 रुपया देहूं करके घर से धक्का मार के निकाल दिस। बाबूजी, कइसे बात करथस बाबूजी? मालिक हमर संग में अइसने कइसे कर सकथे बाबूजी? हाँ बेटा, धक्का मार के निकाल दिस रे। ओहो, वाह मालिक वाह। अरे आज तक तोला हमन अपन भगवान से भी बढ़ के मानत रहेन, अपन जीवनदाता, अपन अन्नदाता समझत रहेन मालिक। काबर, काबर कि आज तोर छत्र छइया में रहि के हमला खुशी से जीवन मिले हे कहिके। लेकिन वाह मालिक वाह, अरे आज देखथों तोर इंसाफ ला। जे इंसान हर बचपन से तोर घर में सेवा करत करत आज बूढ़ा अवस्था हो, लेकिन तोर सेवा करे बर नहीं छोड़िस। आज मोर बाबूजी के जीवन भर के कमाई के बस यही फल देस मालिक। वाह मालिक वाह। बाबूजी, हमन ला का पता बाबूजी कि मालिक हमर संग में अतिक बड़े विश्वासघात कर लिही कहिके। हमन तो बस यही चाहत रहेन बाबूजी कि वो हमर कमाई के पैसा ला दे देतिस, कि अपन जीवन में कुछ बना लेतेन, कुछ कर लेतेन, लेकिन नहीं बाबूजी। अरे पैसा आज नहीं काली मिल जाही, लेकिन ते एला सोचत सोचत रोवत रहिबे तो फिर कैसे बनेगा? कैसे चिंता नहीं करूं बेटा, कैसे नहीं करूं रे मोर लइका। मोर मेहनत के पैसा हे बेटा, मोर खून पसीना के कमाई हे रे। मोर पैसा, मोर पैसा आज मिट्टी में मिल गे बेटा, बर्बाद हो गे लइका। कैसे गोठियाथस बाबूजी? बाबूजी। हाँ बेटा। का होइस बाबूजी? ओ मालिक हमर ए गरीब के रुपया ल खा गे, ओला जीवन भर ओ रुपया काम नहीं आय बाबूजी। ए गरीब परिवार के बद्दुआ ओला जरूर लगही बाबूजी। ऐसे कोनो ला बद्दुआ नहीं दे बेटा, ये अच्छा बात नहीं है, ऐसे नहीं कहा बेटा। काबर चिंता करथस गा? अभी हमर हाथ पैर सलामत हे बाबूजी। कोनो मेर मेहनत मजदूरी करके अपन जीवन ला तो चला सकथन ना। का? हाँ। तुमन काम करे बर जाहू? हाँ बाबू। अरे लइका, तुमन काम करे बर जाहू, ये तुम्हर पढ़ाई लिखाई, ये तुम्हर जिंदगी के का होही बेटा प्रकाश? नहीं बेटा, हम तुमला काम में नहीं भेजन, हम काम करके तुमला पढ़ाबो लिखाबो बेटा। समय के साथ में इंसान ला चलना पड़थे बाबूजी। आज के बाद वो मालिक के घर में कदम मत रखबे बाबूजी। माँ। बेटा। बाबूजी ला अंदर ले चल। भूपेश। हाँ भैया। ते हमर घर के स्थिति देखत हस ना? अउ तोर सपना हे कि एक दिन डॉक्टर बन के गांव में जिंदगी जीहूं। ये सपना पूरा करे के जरूर कोशिश करहूं, लेकिन ये सपना पूरा करना हे तो काम करना तो जरूरी ना। हाँ भैया। चिंता मत कर भूपेश, आज के बाद मैं स्कूल पढ़े लिखे बर नहीं जाऊं, रोज काम करे बर जाहूं। अभी घर ल केवल मोला संभाल के रखना हे भूपेश। ए, हाँ। कैसे गोठियाथस भैया? हाँ भूपेश। भैया, आज का होगे तोर सोच ला? ते कैसे सोचथस भैया? तोला पता हे ना, हम दोनों भाई बचपन से सपना देखे रहेन कि हमला खूब मन लगा के पढ़ना लिखना हे, अपन माँ बाबूजी के नाम रोशन करना हे, अपन घर से गरीबी ला दूर भगाना हे, चाहे अपन जीवन में लाखों करोड़ों तकलीफ आ जाए, लेकिन एक दिन ये खुशी हमला जरूर हासिल करना हे। और आज हमर घर में छोटे से दुख तकलीफ हर आगे, तो ते पल भर में ये सबो सपना ला ते तोड़ देना चाहत हस। अरे मोला मालूम हे भैया, तोर मुंह से अइसन शब्द काबर निकलत हे, ते काबर इसने गोठियात हस? ते केवल मोर बर सोचत हस ना। मोर बर ते अतिक बड़े त्याग करना चाहत हस कि मैं पढ़ लिख सकूं, मोर जीवन सुधर जाए, और ते हमेशा रोज के रोज घाम पियास में रोजी मजदूरी करे बर जास। अइसे कैसे सोच लेस भैया? भैया, ते जानत हस ना, ये बात में मैं राजी नहीं हों। भैया, ते जाबे पढ़े बर तो मैं भी जाहूं। और सुन, ते काम करे बर जाबे तो तोर साथ मैं भी काम करे बर जाहूं। जब मैं एक झन काम करके परिवार ला चलाए के क्षमता रख सकथों, का मतलब तोला काम करे से? अरे, जेन दिन मोर पास हिम्मत नहीं, ओ दिन तोला बोलहूं चल भूपेश, दोनों भाई मिल के प्यार के मंदिर ला सजाए के कोशिश। ऐसे नहीं हो सके भैया। ते मोर बात ला समझ नहीं पात हस भूपेश। माँ, ए माँ। का बात हे बेटा? भूपेश ला समझा ना माँ, एकर जीवन, एकर भविष्य के बारे में सोचथों माँ। बाबूजी काम करे बर नहीं जाए, हमर जीवन ला चलाना हे, हमर परिवार ला चलाना हे, तो काम करना तो जरूरी हे ना माँ। हाँ गा। आज के बाद पढ़े लिखे बर नहीं जांव माँ, रोज मेहनत मजदूरी करहूं। अब ये घर की जिम्मेदारी केवल संभाल के रखना हे। हाँ माँ। प्रकाश। हाँ। कैसे बात करथस बेटा? ते तोर पढ़ाई लिखाई छोड़ के मेहनत मजदूरी करे बर जाबे? हाँ माँ। प्रकाश। हाँ। ए तोर सपना के का होही कि मैं एक दिन पढ़ लिख के पुलिस वाला बनहूं कथस ना? प्रकाश, मैं तोर बाबूजी सन काम करहूं, बहुत ज्यादा काम करहूं बेटा। मैं ना तुमला पढ़ा लिखा के अच्छा आदमी बनाना चाहत हूं बेटा। हम काम करबो ना गा, तुमन काबर चिंता करथो? ए तोर विचार से बिल्कुल सहमत हों, लेकिन एक ठन बात हे माँ। का बात बेटा? अभी मोर स्कूल के दो चार रोज के छुट्टी म मैं सोचत रहेंव, कोनो जगह काम पता करके आ जातेंव, ताकि आने वाला छुट्टी में पढ़ाई के साथ साथ थोड़ा बहुत काम ल भी कर लेतेंव। ये मोर विचार रहिस माँ। प्रकाश। हाँ। कतका सुंदर अपन परिवार बर सोचथस बेटा। अभी कुछ दिन स्कूल की छुट्टी हे ना। हाँ। ठीक हे प्रकाश, जाव कोनो जगह काम मिलही ना त पता लगा के आहू, तहन चारों माई पीला जाके वो काम ला कर लेबो बेटा। ठीक हे माँ। ठीक हे बेटा, तुमन जाव। तो हमन जात हन। चल भूपेश। चल। डोकरा तो मार धार करके निकाल दे। अरे बोटी कौड़ी दे नमक हराम ला। बसरते वो घर में जही, ओकर लोग लइका मन करा चर्चा करही। काबर के ओकर लोग लइका मन पढ़त हे। अरे दिमाग लगही, दुबारा के मोर करा हमला करही। तेकर से अच्छा मोर घर तिजोरी ताला मही तोड़ देथंव अउ डोकरा चोरी के जाल में फंसा देथंव। यही चीज करना चाहिए मोला। तो जय जोहार संगवारी हो, आप मन ला हमर वीडियो कैसे लगिस? अगर अच्छा लगिस होही त हमर वीडियो ला लाइक करो, शेयर करो और कमेंट करके बिल्कुल बताओ कि हमर वीडियो आप मन ला कैसे लगिस। और हाँ, ऐसी शानदार जानदार कॉमेडी देखे बर सुने बर हमर चैनल सुरता शॉर्ट्स ला सब्सक्राइब करो और बेल आइकन के घंटी ला ऐसे टन ले दबाओ, जेकर से हमर वीडियो के नोटिफिकेशन आप ला सबसे पहले मिलही और हमर वीडियो आप मन ला सबले पहले देखे बर मिलही। धन्यवाद। जय जोहार संगवारी हो।